विक्की नहा लिया के? या वर्दी भी पाट गई। मैं के करूं? किस संकट में फंसा दी भगवान तन्नै। मैं इसकी रोटियां का जुगाड़ करूं, के इसके लत्ते ल्याऊं, के इसकी फीस भरूं? कुछ भी तो सहारा दिखाई ना देता मन्नै। आज तो मन्नै पड़ोस में तै चून मांग के इसकी दो रोटी सेक दी, पर सांझ नै जब ये वापस आवैगा, जद मैं के करूंगी, इसनै के खाण नै देऊंगी? हाँ, नू ठीक रहूगा। मैं अपणे कानां के बेच दूंगी अर गल की चेन बेच दूंगी, अर छोरे का एक के दो दिन में ना हॉस्टल में एडमिशन करवा दूंगी, क्योंकि जब तक ये उरे रहूगा ना, तो मैं आराम तै मजदूरी नहीं कर पाऊंगी, अर ना मैं या बात इसनै जाहिर कर सकती। के बेरा इस बात नै सुण के यो के महसूस करै, शायद बर्दाश्त ना कर पावै। विक्की। लत्ते तो दे दे माँ। ले आई। माँ, मेरी नई ड्रेस ल्या दे। सारे बच्चे ना नई ड्रेस पहर के आवैं अर या मेरी छोटी होगी। ला दूंगी बेटा, ये थोड़े दिन बाद मैं तेरी नई ड्रेस भी ला दूंगी। मन्नै दो रोटी घाल दी तेरे टिफिन में, पक्का खा लिए उननै, ठीक सै? आड़ बात मत करिए, अर मास्टर जी जो किमे पढ़ावैं ना, वो ध्यान तै सुणिए अर याद करिए, अर स्कूल की कॉपी में काम पूरा लिख के लेके आइए। अच्छा के? ठीक। ना तो किसे बालक गेल आड़ बात करनी है, ना किसे मैडम तै उल्ट सुल्ट बोलना है, अर कदे कोई तेरै नू कहवै तेरी माँ बुलावै है राह में, तो आइए मत ना, बाबा होवैं हैं वे, बालक चोर कर ले जां कट्टे में घाल के। ठीक सै नै? स्कूल तै सीधी घर नै जाणा है अर घर तै सीधा स्कूल नै आणा। ठीक सै ना बेटा? ठीक सै। अर अच्छी ढाल पढ़िए बेटा, तन्नै बड़ा होके अफसर लागणा है। ले। ध्यान तै जाइए। ठीक है माँ। हे राम, आज तो सारा ही काम पड़ा है। ओहो, 10 मिनट में नहीं पहुंची तो ठेकेदार दिहाड़ी पर नहीं लागण देगा। के करेगी सब? बर्तनां नै तो आके देखूंगी आज, पहले कपड़े बदल के काम पर जाऊं, ना तो यो काम भी छूट जाएगा, क्यां के सहारे रोटी खाओगी? के ज्ञान करेगा मिस्त्री? तन्नै कही थी 10 दिन में छात टेक दूंगा, 15 दिन हो लिए हैं, और भी काम सै मन्नै। नू के लाग रहा है? राम राम। राम राम तो ठीक है, यो कोई टेम है के आण का? आज हैं? काम हो गया था घर में कुछ। तेरे काम कोनी खत्म होवैं? अरे एक काम कर ले, अपणे घर नै रह ले, उड़ै काम निपटा लिए अपणे सारे। तेरे बस की कोनी दिहाड़ी मजदूरी। अरे दूसरा मजदूर ले आऊंगा, कम तै कम टेम पर तो काम कर देगा। तेरे भरोसे तो हो ली जाए। ना बस आज मैं कल तै टाइम पे आ जाऊंगी। ठीक सै, आगे तै टाइम पर आ जाइए। घाल ले। अरे सूत बांध्या था कि नहीं? बांगी लाग तळै तै आ। देखिए मेरा भाई, कदे तू उतरै उस तै पहले आले तळै। के हो गया? तेरे तै कितनी बार कह ली, ये काम कोनी तेरे बस की। अरे ये मुलायम हाथ कस्सी ठाण के थोड़ी हैं। अर तेरे तै कितनी बार समझा दी, तू मेरे घर का काम कर दिया कर। उड़ै अच्छा एसी में रहोगी, मेरे कपड़े कापड़े धो दे, रोटी राटी बणा दे। लेकिन वो कह्या करै ना, गधा कुरड़िए रहै सैं, तन्नै भी इस काम में स्वाद आवै है। कस्सी ठाण की के बात करै ठेकेदार? टाइम आवै नै तो एक माँ अपणे बालक खातर पहाड़ भी ठा सकै है, इतनी कमजोर कोन्या मैं। अर जे कदे मौका पड़्या तो हथियार ठाण नै भी पीछे कोनी रहूं। या मेरी मजबूरी है कि मैं सिर पै आदमी कोनी, तो मन्नै आज काम करणा पड़ रहा है। एक टाइम था, तेरे जिसे तो मेरे घर नै मजदूरी करया करते। अर रही बात तेरे ऐशो आराम की, तो ठोकर मारूं तेरे ऐशो आराम कै। मैं तो दिहाड़ी मजदूरी करके खा लूंगी, लेकिन इज्जत की खाऊंगी। तेरे धोरै नहीं तो किते और करूंगी। ले, इस पाणी का कोन भर रहा। ओहो, महारानी के तेवर तो देखो, एक तो लेट आवे अर ऊपर तो मेरे सिर पर चढ़े है। एक काम कर, देवर रास्ता रहा, खेत जा और किते कमा लिए। मेरा कहण का वो मतलब कोनी था। मेरे घर में सांझ का चून भी कोनी बच रहा। मैं उरे तै काम छोड़ दूंगी तो कित जाऊंगी? या बात तो तन्ने पहली सोचनी चाहिए थी, जब तो बढ़िया कड़ पाड़े थी, तावली टूट गया घमंड। अगर मैं काम नहीं करूंगी तो अपने चार आंगल के बालक ने किस तरह पालूंगी? उसने तो नू बेरा भी कोनी कि उसके स्कूल में जाए बाद में उसकी माँ यो काम करण आवे। गरीब की बददुआ मत लेओ, गरीब की दुआ लेओ। मैं थारे पाँव पड़ूं, मन्ने काम तै मत काढो। पर नाटे, पाँव ना पड़े। अर एक बात बताऊं, तेरा छोरा ना तू खुद भूखा मारण लाग रही है। जो तू मेरी बात मान ले तो क्यां ने भूखा मरे वो? तू खुद जिम्मेदार है तेरी दुर्गति की। अर रही बात तेरी बददुआ की, तेरे जिसी घणी आवे है अड़े। अरे एक बात बता, मन्ने हाथ ला दिया तेरे, तेरा किमे घिस गया? खड़ी हो अर चलती बण अड़े तै, दोबारा आ ना जाइए अड़े। कर ले भाई रे, आड़े ना देखे, ये तो रोज के तमाशे हैं। विक्की, उठ ले बेटा। विक्की। माँ, आ गई तू? हाँ। कित जा रही थी माँ? कितनी देर होगी मन्ने बाट देखता ने। मैं किमे काम जा रही थी बेटा। माँ, काम तो ठीक सै, वे कपड़े किसे पहर रही है? किसके ठा लेगी, किसे भुंडे? ना बेटा, मांग के ना ले रही किसे का। यो सूट तो मैं माटी मुट्टी का काम करूँ ने, जब पहर लिया करूँ। अपना चूल्हा फूट रहा था, तो मैं एक तसला माटी लेण गई थी, अर वो माटी भी ना पाई मन्ने तो। माँ, अपने गैस सै ना, उस पर रोटी बना लिया कर, खामखा दुखी हो जाए। इब पाछा कोनी हूँ बेटा, गलती होगी बस। कोई बात ना माँ, आगे तै इसे भुंडे कपड़े ना पहरी। माँ, जब मैं बड़ा अफसर बन जाऊंगा ना, मेरी माँ ने जमा भी दुखी नहीं होने दूँ। मेरी जिंदगी का तो बस यो ही मकसद बच रहा है बेटा, कि मैं तन्ने पढ़ा लिखा के बड़ा अफसर बना दूँ। तू बड़ा अफसर बन जाएगा ना, तो मन्ने मेरी सारी तपस्या का फल मिल जाएगा। तू दुखी होने की बात करे है, जब तू अफसर बन जाएगा ना, जब तो मैं खाट तै नीचे भी पां ना धरूं, फिर तो मैं अफसर की माँ बन जाऊंगी, नौकर चाकर हांडेंगे मेरे आगे, मैं तो बैठी बैठी हुक्म चलाऊंगी फिर। माँ, सब्जी भी थोड़ी सी थी और रोटी भी एक थी। ना बेटा, रोटी तो मैं चार पो के धर के गई थी। वा बिल्ली हांड्या करे ना अपने काली सी, वा खा गई होगी। कोई बात ना, मैं ही बना दूं मेरे बेटा खातर। ना माँ, इब तो मन्ने भूख कोनी। भूंगड़े धरे, खाओगा थोड़े से? माँ, किस तै बूझ के मन्ने दूर तै दूर भेजण लाग रही? बेटा, मैं तन्ने मेरे तै दूर ना भेजती, मैं तन्ने बढ़िया स्कूल में पढ़ण भेजूं। उरे छोटा सा स्कूल है, है ना? उरे वा पढ़ाई ना होती जो पढ़ाई करके तू अफसर लागेगा। माँ, मन्ने कोनी बेरा, मन्ने तेरे धोरे रहना। बेटा, मैं तेरे तै दूर कद हूँ, नू बता। अर मैं तन्ने ओड़े नू भेजण लाग रही हूँ, ताकि तू बढ़िया पढ़ाई करे, अच्छे नंबर तै पास होवे, अर फिर बड़ा अफसर बन जाए। तू अपनी माँ की बात कोन माने? मान तो लूंगा माँ, पर मैं तेरे बिना क्यूकर रहूंगा? अरे बात सुन, ओड़े इतना बढ़िया स्कूल पाओगा, हैं, इतनी अच्छी अच्छी मैडम पाओगी, तेरे नए नए दोस्त बनेंगे और बढ़िया बढ़िया चीज खाने ने मिलेंगी रोज, और कोई तन्ने परेशान नहीं करेगा, और तू बहुत बढ़िया पढ़ाई करेगा। माँ, मैंने तेरी बात मान ली, वाड़ा ना सब कुछ मिल जाएगा, पर माँ कोनी मिले। मन्ने सारा बेरा है, तू बहाने बनाण लाग रहा है ना कि तन्ने जाणा ना पड़े, पढ़ाई ना करनी पड़े, तू नू सोचे है ना। लेकिन मैं तेरी एक भी बात कोन मानूं, मैं तन्ने छोड़ के आऊंगी उड़े। और मैं तेरे धोरे आया करूंगी, हफ्ते में 10 दिन में मैं तन्ने संभालण आऊंगी, तेरे तै मिलण आऊंगी। और जब तेरी स्कूल की छुट्टी पड़ेगी ना, फिर मैं तन्ने गाम में ले आऊंगी। मैं कोन जांदा माँ तेरे तै दूर, मन्ने कोन बेरा। जबरदस्ती भेजेगी ना माँ, तो तू मेरी माँ ए कोनी, तू मेरे तै प्यार ए कोनी करती। विक्की, जा। तू के का सोचा है, हैं? कि मैं तेरे तै प्यार ना करती, इस मारे तन्ने मेरे तै दूर भेजूं? तन्ने बेरा है, इस दुनिया में अगर मैं किसे तै प्यार करूं ना, तो वो तू है। तेरे बाबू के जाए बाद में मन्ने बेरा, मन्ने किन किन हालातां का सामना करया। लेकिन तन्नै नू बेरा है, उन हालातां का सामना मैं क्यों कर पाई? क्योंकि मेरे धोरै तू था, मेरी सारी ममता, सारे आशीर्वाद, मेरी पूरी जिंदगी तेरे खातर है मेरा बेटा। तू के चाहवै? उरै रहणा चाहवै? ठीक सै, मैं तन्नै राख लूंगी। मैं तन्नै स्कूल में जाण की भी नहीं कहूँ, तन्नै घरां रहणा है, मेरा पल्ला पकड़ के मेरी गैल गैल हांडणा है, मैं ना नाटूं तन्नै। लेकिन तू नू चाहवै के काल नै जब औरां के बाळक बड़े बड़े अफसरां लाग जांगे, गाड़ियां में उतरेंगे, बड़े बड़े दफ्तरां में जावेंगे, फिर सारे बेरा के कहेंगे कि विक्की का बाबू कोनी था, विक्की की माँ नै पढ़ाया ए कोनी। अगर इसका बाबू होता तो के बेरा विक्की कितना बड़ा अफसर लाग जाता। तू नू चाहवै के काल नै लोग, दुनिया, गाम आळे तेरी माँ नै इसी बात कह, नू चाहवै तू? मैं ना जाऊं, मेरा जी कोनी लागे तेरे बिना। देख विक्की, मैं तन्नै प्यार तै समझाऊं, मेरी बात मान ले, मेरे सब्र का इम्तिहान ना लेवे। कोनी जावै तू? ना मम्मा, कोनी जाऊं। कोनी जावै ना तू? मैं भी देखूंगी तू किस तरह कोनी जावै। चल। हाँ विक्की। राम राम। राम राम भाई, ठीक सै? मैं ठीक हूँ माँ, तम ठीक सो? हाँ, मैं ठीक हूँ भाई। बढ़िया माँ, दवाई दुई? हाँ रे, दवाई पाणी ठीक चाल रही है। मन्नै तेरे तै एक खुशखबरी देणी है। माँ, मैं तेरे फोन की बाट देखूं थी। मैं भी खुशखबरी देने खातर फोन करा था माँ। पहले मैं बताऊंगी भाई। ना माँ, पहले मैं बताऊंगा, मेरी सुन। देख ले, मैं माँ हूँ ना तेरी, पहले मैं बताऊंगी। ठीक है माँ, बताओ। खुशखबरी या है, अक तेरी मौसी शीला के ओड़ै नै मन्नै तेरे खातर एक सुथरी छोरी देख दी। उनतै तेरा फोटो भी दिखा दिया, अगलां कै तू पसंद है, कि तू तावळा सा आ जा। भाई, मैं भी तन्नै ब्याह ठा के नचीती हूँ भाई। माँ, छोरी देख ली? हाँ। तो मेरे तै पूछ तो लेती कम तै कम। भाई, इसमें पूछणा के है? जब बाळक स्याणे हो जाए तो ब्याहणे तो होए हैं। अर तू एक बात बता, तू 20 साल का हो लिया, इब रिश्ता कर देंगे अर अगली साल ब्याह कर देंगे। माँ, जब मन्नै ब्याह कर लिया हो तो? इसे मजाक ना करे। माँ, मैं मजाक कोनी करता, मन्नै सही में ब्याह कर लिया अर तेरी बहू प्रेग्नेंट है। Hello, hello. हाँ। माँ। हाँ, हाँ, बोल। के बात, कित खोगी? कुछ ना भाई, इतनी बड़ी खबर नू अचानक तै मिली तो बस। तो माँ, मैं के बताऊं इब? देख, तन्नै बेरा है, इब तन्नै डिसीजन ले लिया था, सही था डिसीजन तो, बाकी पूरा मैं था तो मन्नै पसंद आ गई थी, इसनै मैं पसंद था। अर फिर ब्याह की तैयारी तो करे रही है माँ, पर नू बता माँ, तू नाराज तो नहीं है ना? ना बेटा, कोई माँ अपणे बाळक तै नाराज होया करे के? बल्कि ठीक सै, मेरी हांड भी बच गई। चल तू छोड़ इन बातां नै, तू नू बता, तू आवै कद है? माँ, देख, तन्नै तो बेरा ए है, इब इसके पेट में बाळक है। मैं नू सोचूं हूँ, एक बार यो बाळक ठीक ठाक हो जा है, अर फिर अपणा शहर तन्नै बेरा भैणी छोटा सा है, उठै बाळक नै कित तो पढ़ावांगे, के करांगे, तो बाळक नै बढ़िया ढाळ सेटल करके आड़ै और इसका एडमिशन करा के फेर आऊंगा मैं तेरे धोरै। अर नू बता माँ, वो मनी ऑर्डर तो टाइम पे पहुंच जाते होंगे ना तेरे धोरै, पैसे कढ़वा लेती होगी। भाई, 10 साल हो गए तेरी शकल देखे। एक माँ बेटा नुए थोड़ी जामै है कि उसनै उसकी कमाई खाणी है। माँ, मैं कोशिश करूंगा और जल्दी आण की, बाकी जब तक छोरा नै वेल सेटल नहीं कर दूं ना उरै पढ़ाई खातर, उस तै पहले मेरे पे मुश्किल ए आ जाएगा। हाँ, यो है, बाकी तन्नै दिक्कत कोनी होवे, किमे जरूरत हो ना तो मेरे धोरै फोन कर दिए, मैं भिजवा दूंगा। ना बेटा, मैं बिल्कुल ठीक हूँ, मेरी चिंता मत करे, मन्नै कोई दिक्कत कोनी। ठीक है माँ, राम राम। मैं क्यों रोऊं? मैं तो अफसर की माँ हूँ ना। इब्बे मोहल्ले में बता के आऊं और पहले बाबा खेड़ा के प्रसाद चढ़ा के आऊं। मेरे छोरे ने ब्याह कर लिया, बहू आ रही है मेरे। इब्बे बता के आऊं सबने। माँ, के बात? तै खुश कोनी होई के माँ के? भाई, 25 साल में तो तम घर ना बड़े हो, अर वो भी तम मेरे पोता ने कोनी ल्याए, उड़े छोड़ आए। मैं इतनी राजी हो रही थी, मेरा पोता आओगा, मैं उसने गाम दिखाऊंगी, गांव वालां ने नू बताऊंगी कि देखो, मेरा पोता है यो। माँ, देखो, तमने तो बेरा है, मनीता का बाबू ने एक्सपायर होण के बाद उसकी माँ अकेली पड़ रही थी, अर मैं तो छोरा का एडमिशन करवाता। फिर उनते बात होई, वो न्यू बोली कि इसने उरे छोड़ जाइए, कम तै कम मेरा जी लाग जाएगा। इस मारी उसने उठे छोड़ आया मैं। भाई, मैं भी तो 25 साल तै इस घर में रहण लाग रही हूँ, तन्ने मेरे बारे में कदे ख्याल कोनी आया? माँ, तमने खुद तो कही थी कि बेटा पढ़ लिख के बढ़िया वेल सेटल्ड हो जाइए, बढ़िया नौकरी लाग जाएगा, मेरा नाम हो जाएगा। अरे मैं सब किमे वेल सेटल्ड होण के बाद उरे आया हूँ, तो ये 25 साल का उलाहना देण लाग गई। मेरी बात ना उलाहना लागे तो ठीक सै भाई, बाकी मूल तो ब्याज प्यारा होया करे। मेरी आंख तरसै थी, तू छोटा सा भेजा था मन्ने पढ़ण खातर। मैं न्यू सोचूं थी कि जो पल मैं तेरे गेल नहीं जी पाई, वे अपने पोते गेल जीऊंगी। तो माँ, आप एक बात और भी तो कहा करते कि बेटा मेरे सपने पूरे करिए। तो मन्ने जो कुछ भी करया है, तमने जो सपने देखे उसे खातर तो करया है। अर फिर इब हम उरे तो रवांगे, इब किते और थोड़ी जाणा हमने, बताओ। तू कोनी समझ सके भाई, तू माँ कोनी ने। माँ, दुनिया में एक तमे माँ हो के, हम भी तो माँ बाप सां। मेरे तो ये चोचले कोनी समझ में आए तेरे। न्यूए तो माँ बचपन में करया करती, सवेरे स्कूल में जाया करता तो अलग कपड़े पहरे पाया करती, आया करता तो अलग वेशभूषा में पाया करती। पड़ोसी मन्ने न्यू कहा करते, भाई तेरी माँ तो सवेरे लिकड़े डाटा मार के। इब मन्ने के बेरा के होया करता माँ। इब बस, इब बोलो कोनी के? इतने साल में घर ना आया हूँ, अबे बात भी कोनी करती, चुप बैठ गई। किमे ना भाई, जा तू अपना काम कर ले। सही है माँ, बता। देख लिया विक्की के पापा, 25 साल पहले इसे जगह बैठा था, मन्ने छोड़ के जावै भी कोन्या था। उस टाइम के मन्ने न्यू बेरा था कि जिस विक्की ने मैं भेजण लाग रही हूँ, वो विक्की नहीं आवे। आज जो अफसर बण के आया है, वो मेरा बेटा कोनी। इसी के अफसरी होगी जो घर में पैर धरते अपनी माँ के चरित्र सर्टिफिकेट पढ़ाण लग गया। दिहाड़ी पर जा जा के, कुंडे ढो ढो के, रोड़े फोड़ फोड़ के मन्ने यो पहाड़ा पढ़ाया, इस लायक बणाया। कदे किसी चीज की कमी कोनी होण दी। अर आज यो मन्ने पूछे है कि मेरे स्कूल जाए बाद में डाटा मार के कित जाया करती। हो माँ। हाँ, पहुंच गए थे, थक लिए माँ तो माई सफर में। घर, घर तो के बताऊं माँ, बस ठीक ए है, रहने का लायक है। बाकी एक बात बताऊं माँ, कीमत तो बहुत पाओगी। शहर का में और बड़ा मकान, हांसी खेल तो कोनी। या तो है। हाँ, और सूरज ठीक है ना माँ? चल ठीक है माँ, मैं एक बार फिर बात करूंगी। ठीक। क्या हो गया? किस तरह मुंह लटका लिया? ये बताऊं यार, मेरे समझ में कोनी आ रही यार। उठे थे तो माँ नू करया करती, इब्बे आ जाओ, नहीं तो मर जाऊंगी। इब आ गए तो माँ की रामायण अलग से यार, इनकी बह की बात करण लाग रही। कुछ कहा थी? कहवे के थी, वे 25 साल में आया है, छोरा न छोड़ आया, मूल तो ब्याज प्यारा हुआ है, ऐसे है वैसे है। मैं तो भाई, मैं तो खोपड़ा पाटण लगा, नू नू होण लगा। फिर छोरा ने के किते आप अनाथ आश्रम में छोड़ आई, म्हारे घर आई तो सै, इसा ही आड़े रहा, अर इसा ही उड़े। यही तो बात मैं कहण लग रहा हूँ यार, मन्ने भी नुए कही थी, मैं मनीता की माँ अकेली है, उसका जी लाग जाएगा इस बहाने। बोली, 25 साल हो गए मन्ने बाट देखते, अर तम इब भी अकेले आए हो। चाले हो गए। हम कमाण खातर गए हाँ, तो उनको तेरी खातर तो लेके आए होंगे किमे करके, नू तो सै कोनी। अर फिर जो हमने रहना होता, तो उड़े रह सकां थे ने। बाकी यार, एक बात और भी है ना, इब देख, कोई भी हो माँ यार, हर दादी नू सोचा करे कि मेरा पोता आओगा तो उसने मैं सबसे पहले गोदी में लेऊंगी, खिलाऊंगी। तो दिमाग में विचार तो चल रहे हैं यार। तो हालात तो कोन थे, और फिर उरे के हालात देखे हैं के? उड़ै में अर इसमें रात दिन का फर्क है। यही तो बात सै यार, उरे इस शहर में है ना, मैं खुद ही ढंग तै कोनी पढ़ पाया था यार। आधी हाण तो लाइट जाई रहवै है। वही तो। गर्मी न्यारी लागै। कोई ना, छोड़, तू न्यू बता। एक तो ना वो टैबलेट ले लिए, थकान हो रही होगी तेरै। बहुत घणी, मैं तो इब इसा जी करै सो जाऊं, पर खाणा बणन लाग रहा, खाणा खा के सोऊं। खाणा बणा दिया तन्नै? सब्जी चढ़ा राखी है। बहुत बढ़िया, मैं तो न्यू सोचता मैं आज ऑर्डर करणा पड़ेगा मन्नै तो। ऑर्डर तो फेर आड़ै के बेरा किसा पावैगा। कोई ना, के बणाया न्यू बता पहले तो। मन्नै आलू सोयाबीन। माँ, के इनका टूटण का डर है? बता, इननै संभालण लाग रही बालकां की ढाल। पाणी दे दो इनमें, सही सही किम्मे कोनी होवै। बेटा, बालक अर पौधा एक बराबर होया करै, टैम पै खाद पाणी नहीं मिलै नै तो सूख जाया करै, अर इनकी संभाल होगी जब ये फल देंगे। सही कहा माँ। ले तो फिर, मैं तेरा बालक हूँ ना, अर यो फल ले। ये क्यां के भाई? ए माँ, क्यां के, के मन्नै इलेक्शन लड़े हैं, तनख्वाह के रुपये आए हैं, वे दिए हैं। भाई, फिर मनीता तै दे देने रुपये। माँ, मनीता तै क्यों दूंगा मैं? जब उरे तम बैठे, घर नै बड़े तम हो तो थारे तै दूंगा। भाई, माँ नै खुशी जब होया करै, जब उसकी औलाद की पहली तनख्वाह उसकै हाथ में आवै। इब तक मनीता लेती आई, तो इब भी मनीता ही संभाल लेगी। मन्नै एक बात बता, उरे आण के बाद पहली तनख्वाह होगी या? भाई, उठै तो मेरी मजबूरी थी, उठै आप थे कोनी, तो खर्चा पाणी भेज्या करता सिर्फ। इब तो मैं अपणा हाथ तै धर सकूं तेरे हाथ में, माँ। बेटा, तू तेरी जगह बिल्कुल सही है, लेकिन आजकल जमाना बदल रहा है। इब तक सारा घर खर्च मनीता संभालती आई है, इब अचानक तै तू मेरे हाथ में देगा ना, तो हो सकै उसनै बुरा लाग जाए, इसलिए ये पीसे मनीता नै दे दे। माँ, माँ, मनीता मनीता की जगह है, तम थारी जगह हो। क्यों इन पुराणी बातां नै ठाओ हो? इन रुपयां नै धर दो, चाहे आप धर दो, चाहे वा धर देगी, बात खत्म। अर मैं जा के आऊँ एक बार बाजार में, क्योंकि मन्नै काम था, मैं सिर्फ पैसे देण आया था, ठीक सै? कह कह राखी, बिस्तरे में बैठ के रोटी ना खाया कर, मेरी कीड़ी कीड़ी कर राखी है। मनीता। हाँ माँ। ले, विक्की तनख्वाह ले। तो फिर तेरे ती दी है तो धर ले, मैं के करूँ इनका? बेटी, इब तक घर तू ए संभालती आई है, तो तू ए धर ले। इब मैं कित बुढ़ापा में ये बैठा है। तो फिर या बात तो हाथ में लेण तै पहलां ही कह देती तेरे बेटा नै, मैं तो वो ही दे देता। मैं नाटूं थी उसनै के तन्नै पकड़ाया, फिर उसनै किमे काम था, वो मन्नै पकड़ा के चल्या गया। मैं सुथरी ढाल जाणू माँ, जब तै इस घर में आई हूँ, मैं तेरै पसंद कोनी, अर तेरा व्यवहार भी देखण लाग रही हूँ। अर आज इब ये रुपये दे के महान बणै है के? तन्नै इसा क्यों लागै है कि तू मेरै पसंद कोनी? तू विक्की कै पसंद है, अर विक्की में मेरी जान बसै है, तो मैं तन्नै नापसंद क्यों करूंगी मनीता? उसका रीजन है लव मैरिज करणा, तेरे तै ना पूछणा, इतना तो बहुत घणा हो गया है नापसंद करण खातर। मनीता, इसी कोई बात कोनी। अगर जे मैं खुद दिखाती किसे छोरी नै और विक्की नट जाता तो के मैं धक्के तै ब्याह कर देती उसका? ठीक है, आज तो मैं ले ल्यूँ हूँ। आगे तै थारे बेटा नै कह दिया कर कि मैं कोनी ल्यूँ, जाके अर मनीता नै पकड़ा दे पैसे, तो कोई दिक्कत कोनी आणी। तू चिंता ना कर मनीता, कोई दिक्कत कोनी। ठीक है, अरे एक बात और माँ, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है तेरे तै कि गुदड़िया में बैठ के रोटी ना खाया कर। देश बिना की कीड़ी थी, नीचे बैठ जा, जमीन में बैठ्यां पाछै किमे दिक्कत हो जाएगी, रोटी कोनी खाई जा। ठीक सै बेटी, नीचे बैठ के खा लूँ। कित जा रहे थे? मैं एक बार मार्केट कानी गया था यार। क्यों, के ले आए हो? यो ले आया था। ये उस पहले ढाल के हो गया? किमे ना हो रहा पहले। आपने भी खर्चे करण का मतलब, सेव ना करियो थोड़े बहुत। सेव करके के अपन इलेक्शन में लगाणे हैं रुपये। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, तनख्वाह आई तो माँ ती देण की के जरूरत थी? फिर पड़ोसी ने दे आता। उसने अपने पीसे की जरूरत कोनी। आज मेरे ती बेरा ना के सुणाई है, अर सारे पैसे मेरे हाथ में पकड़ा गई उल्टे। किसी बात करण लग रही मनीता, पैसा की जरूरत तो पड़ती ही रहे यार। तो जरूरत के पड़ती रहे है, एकली रहे थी जब खर्चा पाणी भिजवा दिया करती। इब तो सारा सब कुछ आप ही ने देखणा है, दवाई का लगा ले भाई, दूध आला का लगा ले, राशन आला का लगा ले, सब कुछ तो आप ही ने करणा है। तो फिर पैसे देके क्यों खामखा ने खुद का भी मान मरवावे और क्यों मेरा? यार, इसमें मान मारण की के बात है भाई? ठीक है, घर में समझदार आदमी है, बड़ी बुड्ढी है, उसका हाथ में धर दी तो के फिर के चाले पाट गए? चाले कोनी पाटे, उन्ने न्यू कही है कि मन्ने थारे पैसे की जरूरत कोनी। अर इब लोक दिखावा तू मतलब न्यू चाहवे है कि मेरा हाथ में पैसे पकड़ा देगा तो मैं राजी हो जाऊंगी। न्यू कहे है कि जो 30-35 साल मन्ने एकली ने काटे हैं, उनका हिसाब दे सकूं हूँ के? अर इब ये चंद कागज के टुकड़े मेरा हाथ पर धर के, उन चीजां ने भूलूं कोनी मैं। 30-35 साल अकेले काटे थे यार, उसमें अपनी गलती थोड़ी है। इब आपां तो आ गए ना भाई, आपां वेल सेटल्ड होके काम धंधा सेट करके पहुंच गए उरे, इब संभालना है सब किमे। वो मन्ने ना बेरा, पर वा कसूरवार मन्ने माने है। न्यू कहे है, मेरा छोरा मेरे बिना एक दिन भी ना रहा करता, और यो इतने साल रहा है तो तू कसूरवार है, तन्ने कुछ खुआया है, तन्ने कुछ पढ़ाया है। हाँ, न्यू के मन्ने मरवा दी मंत्र, उल्टी बात करण लाग रही। माँ भी ना, बुढ़ा दिमाग होता जा दिन प्रतिदिन। मैं किमे कहूंगा तो फिर न्यू कह देगी, देख, ये बड़ा हो गया, तू मेरे से बोलण लग गया। देख विक्की, मैं ना जानती, बाकी उड़े थे कदे लड़ाई झगड़े कोनी होया करती। उरे आया पाछे हर रोज एक नई टेंशन, हर रोज एक नई कहानी। बेरा ना के तो कह दे है, रोटी दूं हूँ तो इसमें इब नमक घणा हो गया, इसमें थोड़ा हो गया, आपां भी तो खावां हां ने, तो इसने खाण में दिक्कत के है? यार देख, ठीक सै मनीता, मैं बेफालतू में ना मेरा दिमाग घूम जाएगा और तन्ने बेरा है फिर। ठीक है, छोड़, क्यां ने कहवे, ना तो न्यू कह देंगे, आंदी ए बहू ने डंडा बजवा दिया माँ का बेटा के बीच में। न्यूए तो मेरे ते कहवै थी, मैं सिर्फ या चीज सोच जाऊं कि ठीक है यार, बुढ़ी होगी, इस उम्र में आण के बाद आदमी न्यूए करया करे, कोई बात कोनी, पर नहीं, बार बार ले है कुचरनी करेगी, ले है कुचरनी करेगी। अच्छा, ये भी इन चीजां छोड़, होगा देख लेंगे। अच्छा, खुद खातर तो फोन लिया, मेरे खातर के लिया? तेरे खातर ले आया हूँ, मेरी सिम तो या गलत इस सिम में, देख इसमें सिम ए कोनी यार, स्वाद ले ली, और तेरे क्या धर दिया था यो? फोटो भी देख लगा मैं ना लूं। एप्पल वाला तन्ने बेरा मेरे पसंद कोनी। तो शक्तिमान का फोन किस तरह ले आऊं? मन्ने तेरे ते न्यू कही थी, बढ़िया से कानां के बनवा दिए। ढंग ते बेइज्जती करवा के धरा के शर्म कोनी आती थोड़ी बहुत? मन्ने बता कौन से के रुपये कम सैं उसमें? कौन से रुपये कम है? के बोलण लाग रहा है? के बोलूं? सवेरे रुपये दिए थे, उसमें 500 रुपये लिकड़ रहे हैं यार। उड़ै जाके मन्ने तो दे दिए, मान लो जी 50,000 है पूरे। वो न्यू बोल्या, भाई क्यों पागल बनाण लाग रहा है? सवेरे पहले हमें मिले तेरे माथा खराब करने खातर। एक बात बताऊं, ये काम मेरे कोनी, ये माँ के हो सके हैं। वा बड़ रही थी उसमें यार, मैंने कही भी थी, माँ अलमारी में हाथ मारे तो इसने बंद कर दिए लॉकर ने। यार माँ 500 रुपये ले होगी है, तो बता कोन देगी के? अच्छा, ले भी लियो, तन्ने बेरा है, पूछ तो ले, पूछण में के जा है? हाँ, ये मैं 500 रुपया खातर माँ ने कहूंगा, माँ तन्ने 500 रुपये लिए के बता दे, तेरे काम पाऊंगे, पागल ना बनावे। के? एक बार दोबारा बोलिए। तन्ने ही लिए होंगे, न्यू कहूँ हूँ। वाह, कि तेरे घर में आके मैं चोर भी होगी, और वो भी 500 रुपया की। सही है, बराबर आ घर था मेरा, और तू भी रहा है। कदे पांच पीसे चोरी होए हैं के, जो आड़े चोरी करूंगी मैं? मन्ने न्यू कोनी कहंदा मैं, मेरी माँ की चोरी होगी, मैं न्यू कहूँ किते ओल सोल होगी होगी, लिकड़ गए होंगे, पड़ गए होंगे, धरे होंगे, ढूंढ तो ले, माथा तो मार ले। जब वा बंद गेड्डी नुक्कड़ की न्यू टेक राखी थी मन्ने, तो पड़ के क्यूकर जाओगे हो, और कड़े जाओगे, पैर लाग रहे थे, आपे आप उसमें तै लिकड़े, और इन्नू ना बड़ गया जाकी। यार, ये मेरी माँ भी है ना, हजार बार समझा ली, चीजां का हाथ ना लगाया कर, पर नहीं, बीच में आंगली करनी जरूरी हो है। देख, ये घणी झ्यां झ्यां और घणी भ्या भ्या होण लागी। घर में शांति चाहिए तो एक काम कर ले, जो गाम में मकान पड़ा है, माँ ने उड़े छोड़ आ, दो चार दिन उड़े रह लेगी, के दिक्कत है, पाछली आवांगे। बात तो या भी सही है यार, बेरा के है, उरे माँ है ना, वो अपणे गैल रह रह के है ना, थोड़ा माँ का माइंड डिस्टर्ब होने लग गया, क्योंकि गाम का दिमाग की है, गाम का माहौल में रही है इस मारी। और फिर पैसे भी तो लेने हो तो पूछ के ले सके है ना, न्यू तो कह सके है कि बेटा मन्ने पैसे की जरूरत है, के बेरा किस काम टेक राखे हो। यार पैसे माँ तो बढ़िया कोनी, लेकिन जो बेइज्जती हो ना, उठे सिस्टम हैंग हो जाए यार। इब तन्ने बेरा उठे 20 आदमी बैठे थे यार। उनके बीच में शकल दिखाण जोगा कोनी रह्या मैं तो, बैठ गया, उठा कोनी गया मेरे पे। ठीक है, तड़के छोड़ आइए उसने, और तड़के की आज छोड़ आ। ना, काल ए जाऊंगा, आज टाइम कोनी मेरे पे। हाँ, मोड़ बनावेगा तू, टाइम कोनी। बस यो ए देखणा रह रहा था। आज बहू बेटा नै मैं चोर भी दिखण लागी। एक बार भी विक्की नै न्यू नहीं कही कि मेरी माँ चोरी कोनी कर सके। एक बार भी नहीं कही। उसने कह दी अर विक्की ने मान ली अर अपने आप फैसला भी कर लिया कि चलो माँ नै गाम में छोड़ आवांगे। ठीक सै, वो भी मेरा के धरया इस घर में? दो रोटियां की खातर इतनी बात सुननी पड़े है, इतने ताने सुनने पड़े हैं। अपने गाम में रहूंगी, थोड़ा कम तै कम अड़ोसण पड़ोसण तै बतला के टाइम तो कट जाएगा। और कितनी उम्र रही है, जब इतनी लिकड़ गई तो बाकी भी लिकड़ जाएगी। पर मैं चोर नहीं हूँ विक्की, या बात तेरी समझ में क्यों नहीं आती? जिस लुगाई ने मेहनत मजदूरी करके अपनी सारी उम्र काटी हो, और चोरी करेगी बुढ़ापे में आके, और वो भी अपने घर में 500 रुपया की। माँ, इब अपना आराम तै रहिए अर क्यां की टेंशन ना करिए। न्यू है, उरे गाम का माहौल में रहोगी ना, तो तेरा दिमाग ठीक हो जाएगा थोड़ा बहुत। अर काकी, माँ का ध्यान राखियो तम भी। ध्यान तो रखांगे भाई। अर तू मन्ने एक बात बता, कितने के रुपये कमा ले तू महीने के? मैं, मेरी तो बस ठीक है, 50,000 रुपये तनख्वाह है बच्ची। 50,000? म्हारा छोरा 80,000 रुपये कमावे सै, तो भी गुजारा कोनी होंदा, और तू तो शहर में रहवे सै। ठीक सै चाची, थारा 80,000 में कोनी चाल रहा होगा, पर मैं 50,000 रुपये कमाऊँ ना, उससे में दाल रोटी बढ़िया चाल जा म्हारी तो। चलो, अच्छी बात सै देवर, गुजारा चालना ही चाहिए। अर मैं न्यू कहूँ था माँ, गाड़ी में सामान धरया है, आटा है, वो सारी चीज धर दी थी उसने, चावल चूवल दाल दूल, तो मैं उतार जाऊंगा इब। अर चिंता ना करिए, मैं पैसे फिर दे जाऊंगा आके, ठीक है? बाकी थोड़े बहुत दिन में आऊंगा मैं, टेंशन ना लिए, ठीक सै ना? एक बात तो है बेटा, अफसर लागे पीछे ने बालक माँ बाप का साथ छोड़ दिया करे। या के बात करे चाची, साथ क्यों छोड़ देंगे? मैं तो गाम की हवा खा लेगी, थोड़ी बहुत दिन खुला में रहोगी, टेंशन कोनी रहोगी दिमाग में, गाम की लुगाइयां में रह लेगी, भाई आदत होगी ना वो गाम वाली, इस मारे छोड़ के जाऊं माँ ने, और मैं के उरे न्यू कहूँ बस जाऊं। थम जो कहण लाग रहे हो ना, वा बात तो कती सही है, पर इस उम्र में अगर माँ बाप अपने बेटे बहू धोरे रहे ना, तो ये अच्छा होया करे। माहौल बहू बेटा तै चेंज होया करे, गाम में अकेले छोड़ देते ना। ठीक सै भाभी, ये तो अपनी अपनी समझ है, कोई किमे ढाल समझ ले, कोई किमे ढाल समझ ले। माँ लो, ठीक सै, ध्यान रखियो अपना। बेटा, जिस हिसाब तै तू जाण लाग रहा है ना, मन्ने कोनी लागदा कि तू वापस मुड़ के आओगा। चाची, सारी आंगली बराबर नहीं होया करे, और मैं उनमें का कोनी, मैं ले जाऊंगा माँ ने उल्टा, समझ गई? बेटी। हाँ माँ। तेरी ताई खातर ने रोटी बना ले। ठीक सै। और चिंता मत करे बेबे, मैं तेरे गेल्या हूँ। ताई। हाँ भाई। ल्यो, ये रपिये भेजे थे विक्की ने, संभाल ल्यो। बस भाई, 5000 भेजे। जितने भेजे थे उतने दे दिए ताई तेरे ते। पर तम कहना के चाहो, मैं खा गया बीच में। भाई, मैं नू ना कहती, मैं तो नू सोचूं थी, अक मन्ने 2 महीने तै ऊपर हो गए उरे आए, 5-6 हजार भेजे हैं, इब इतने में तो मेरी दवाइयां का भी खर्चा ना चाले। उस चीज का मन्ने ठेका कोन्या ताई, अपना काम सै रपियां का, अगला ने भेजे उसे मन्ने तेरे तै पुचा दिए। भाई, तू जाणै अर तेरा छोरा जाणै। भाई, किमे कहो भी था के वो? कहण कहण का मन्ने के बेरा, थारे तै बता तो दी, खाली रपियां ती का काम सीमित सै म्हारा। ठीक सै भाई। अर ताई एक बात और बताऊं, अच्छा भला घर के दिखो हो, न्यू एलएम लगांदे अच्छे तो कोन लागदे आप, कहो तो इस ढाल हो। सुमन। कोमल। के करण लाग रही बेबे? किमे ना, बैठी हूँ। आई, कोई बेरा आया? किसका? छोरे का। चार दिन का नाम लेकर न और दो महीने हो लिए, इब तक ना आया, के बात? बेरा तो कोनी आया, वो उलझ रहा होगा काम में, तन्ने बेरा है। हाँ। नौकरी के लिए इसी चाले जहाँ कमी की में दुबदा। हाँ, सही कहवे है, काम में उलझ जाया करे बालक, जब माँ बाप में बुढ़ापा आ जाया करे। ना कोमल, मेरा भी किसा कोनी, उस पे जिम्मेदारी बहुत घणी है, इसे मारी उसने आण में थोड़ा टाइम लागण लाग रहा है। हाँ, घणा जिम्मेदार सै। छोड़ इन बातां ने, न्यू बता, तने रोटी खा ली के ना? हाँ, खा ली। खा ली रोटी? हाँ। परसों तो नु कहवे थी, आटा खत्म होण ने हो रहा सै, खा क्या मिली? वो मैं नरसिंह की दुकान पर तो ले आई थी राशन का सामान। अच्छा। ठीक सै बेबे, ध्यान रख्या कर अपना। ठीक सै जीजी। कोमल, जे तेरे धोरै विक्की का नंबर हो तो एक बार फोन पे मेरी बात करवा दे। मेरा थोड़ा जी सा घबरा रहा है आज। फोन में रिचार्ज लाग्या करे, अर तने बेरा है ना, मामा कोनी बैठा दुकान पे, रुपये दे के करवाना पड़ा वो भी। और हाँ, तेरे धोरै नंबर हो तो मन्ने दे दे, मैं घर ने जाकर ने बता दूंगी। मैं तेरे गेले चाल पड़ूं? ना ना, घर ने बहू सोती मिलेगी, खामखा वा पीछे लग जाएगी, मेरे गेली और लड़ाई करेगी, फिर तेरे की ढाल मन्ने भी नू अकेला रहना पड़ेगा। ये तेरे धोरै तो मैं नू चालती चालती आ गई, तेरे धोरै कोई रहता जो हाथ कोनी, के ले भाई दरवाजा खुड़का के आणा पड़ेगा, सीधी आ गई मैं तो। ठीक सै बेबे, फोन फान आओ तो बता दियो। ठीक सै, बता दूंगी। सारी रसोई में सारे बर्तन खाली पड़े, कुछ भी कोना खाण ने। आज तो पाणी पी के काम चलाणा पड़ेगा। चाची, चाची, क्या हो गया? चाची, क्या हो गया एकदम तै? ठीक सै? के बात, खाली पेट है के, किमे खाया पिया ना है? पाणी पीऊं थी, अर सूंड आगी। थोड़ा सा ध्यान रख्या कर ने, जे किमे हो जाएगा तो और कोई संभालणिया भी कोनी। मैं तो आड़े तै जाऊं थी कुदरती, तो देख ली खांसी सी उठ रही मका। या सब्जी बच रही थी सांझ आली, गेरूं थी मैं तो। मेरी सासू नू बोली, तेरी चाची ने पकड़ा आ, गेरण तै तो आच्छा किसे के मुंह पड़ जाएगी। मैंने तो रोटी खा ली बेटी। तो कोई बात ना, फिर खा लियो रोटी, जब काम आ जाएगी। वो भी मन्ने गेरणी है। सांझ ने खा लूंगी बेटी। ठीक सै तो खा लिए, जाऊं मैं तो, सब्जी ए देण आई थी। पेट भी कसूता कुआ बनाया है राम ने, किमे गेर दूं फेर खाली हो जाए। इसे एक कटोरी साग तै थोड़ी देर खातर तो पेट भरा रहोगा, लेकिन भूख तो सांझ ने फेर लागेगी। राशन तो ल्या ही सकेगा। ताई, ताई। हाँ भाई। कड़ै बड़ रहे सो, एक घंटा हो गया रुक्के मारदे ने। मैं काम लाग रही थी भाई। ये रुपये भेजे थे विक्की ने। कितने हैं भाई? 10,000 हैं। इबकी बार तो घणे दिनां में भेजे। के कहना चाहो ताई, हैं? मैं खा गया रुपया ने? ना तम तो नू कहण लाग रहे हो जी, वो तो भेज्या करता, लेकिन मैं तो आड़ती कोनी पुहचाया करता, धोरै रख्या करता। ना भाई, मैं तन्ने इसी बात क्यों कहूंगी, तेरा तो काम है रुपये पुहचाणा, तू तो अपना काम टाइम पे करे ही है। ये जे वो हर महीने भेजणा भूल जाए, इसमें तेरी के गलती? या तो कहूँ ताई, इसमें मेरी के गलती है? अरे एक चीज और भूल रहा हो, वा फीस होया करै नी इनकी सरकारी, फीस कोन दी काल उसने, मनी ऑर्डर पुचाण की, तमने देणी पड़ेगी। भाई, कितने रुपये होया करें? 250 रुपये हैं। ले भाई। ये के सै ताई, कड़े खुले करवांदा हांडूंगा, खुले रुपये दे दो हो तो, मेरे पे कोनी खुले। भाई, खुले तो मेरे पे भी कोनी, अर इनमें भी सारे 500-500 के हैं। तो मेरे पे इतना टेम कोन्या ताई, तन्ने खुले करवा के दे के जांगा रुपये, कड़े भटकदा हांडूंगा। भाई, उरे गली के कूण पर दुकान है, ओड़े चाल, ओड़े खुले करा के मैं तन्ने दे दूंगी। भाई, घणे काम हो सै, ठीक सै, और भी मनी ऑर्डर पुचा के आणे हैं। भाई, फिर नू कर, तू ये 500 राख ले, 250 इब की बार के और 250 अगली बार जब भेजे ने उसके, और अगली बार जब तन्ने वो देवे ने, जब भी मत लिए, वो थारी फीस होया करे जो। चल ठीक सै भाई, संभाल लियो रुपये। विक्की छोटा था ना, तो मैं कदे भी उसके खाण पीण का टाइम कोन भूली, कदे भी नू कोन भूली कि उसने के पसंद है अर के नहीं, उसने किस टाइम के चाहिए था, मांगण तै पहले उसतै दिया, चाहे मन्ने कुकरे भी कमाया। अर आज वो बड़ा अफसर हो गया अर नू भूल गया कि उसने हर महीने अपणी माँ तै मनी ऑर्डर भेजणा हो। ये बिन रुपयां मैं रसोई में राशन भरूंगी के डॉक्टर के तै दवाई लेके आऊंगी? सुणी तो नू थी कि बुढ़ापा में बुद्धि काम करणा बंद कर दिया करे, बूढ़े माणस भूल जाया करे, लेकिन नू ना बेरा था कि जद बाळक बड़े हो जाया करे ना, वे अपणे बूढ़े माणसां ने भूल जाया करे। के 4 महीने में उसने एक बार भी नू नहीं सोची कि उसकी माँ के खा के जिंदा रहोगी, कित तै ल्याओगी। मेरे धोरे के कोई कमाई का जरिया था? ओहो, आओ, आपका इंतजार करण लाग रहा था, कद शिव मूर्ति के दर्शन होंगे? कई दिन तै ना तबीयत सी खराब थी, मैं नू कहूँ थी कि एक 2 किलो आटा तोल दो। बस 2 किलो आटा? मेरी ओड़ तै चाहे साबत कट्टा ले जा, मेरे किमे फर्क ना पड़े। पैसे तो ले रही होगी, गरड़ा हिसाब नक्की कर दे। अच्छा, सारी दुकान न ले जा, मेरे कोई इतराज नहीं हो। विक्की गेल मन्ने लागे कोई दिक्कत चल रही है और उसका फोन भी कोन बेरा मन्ने। वो जब पीसे भिजवाओगा ना, मैं सारा हिसाब करवा दूंगी। इब मन्ने 2 किलो आटा दे दो, मन्ने कई दिन हो गए घरां खाण ने किमे भी कोन रहे। ये बहाने मेरे धोरे मन्ने बनाओ, ठीक सै, सारी जाणू हूँ मैं। और मन्ने छोरे का ठेका ले राख्या है, वो ना भेजे तेरे 2 साल भी, मैं कत्ता है खुआया जाऊंगा। मन्ने या धर्म खत्म ना कर राखी दुकान। और जब तेरे बरगे पांच चार गाहक हो गए मेरे, मेरी तो चाली दुकानदारी, मन्ने आप थारी ढाल भीख मांगनी पड़ेगी जाके। मैं भीख थोड़ी मांगू, मैं तो उधार मांगू। हाँ, तो मैं भी स्याणी वाए कहण लाग रहा, मेरे गैलड़े पैसे दे दे और तू ले जा सामान, मैं नाटता भी कोनी। गैलड़ा ले जा। गैलड़ा कितना हिसाब है? मैं 10,000 रुपये छोड़ के गई थारे में। 10,000 तो तने दिख गए, सामान कोन दिख्या। कदे चून लेके जा सै, कदे चीनी लेके जा है, कदे चाय पत्ती लेके जा है, कदे शैम्पू लेके जा है, कदे किमे, कदे किमे। चीनी, चाय पत्ती? मैं तो चाय पीऊँ ए कोनी, तो मैं चीनी पत्ती ले जाया करूंगी के? अच्छा, फिर थोड़ी बार में तू दूध ने भी नाटेगी, दाल ने भी नाटेगी, बेसन ने भी नाटेगी, सारी चीजां नाट के खड़ी हो जाएगी। जब मैं ये सामान लेके ना गई तो मैं हाँ क्यों भरूंगी? अच्छा, सामान लेके ना गई तो ये के मतलब ठाड में दाव लिख रखे हैं, देख अच्छी दाव, तेरा नाम होगा। ये मतलब वो लिख रखे हैं के? जै एक भी गलत लिख रखे हो तो बता दे। और तने 6 महीने हो गए उरै आई ने, आज की ना आ रही, 6 महीने तने किमे खाया है ना सै, ना तने दूध पिया, ना तने चाय पी, ना तने कदे सब्जी बनाई, ना कदे तने रोटी बनाई। सारा मन तो वो लिख रख्या, तू तो लिख रहा है, ठा के कापी में लिख दे, वो आ गई है, लिख दे इसका यो है। ये दो बार आटे की कलम तो ठीक है, मैं मानू मैं लेगी थी, लेकिन बाकी सामान मैं कोन लेके गई। अरे देख भली औरत, मन्ने बेहुदा बनाण लाग रही है, मन्ने झूठा लिख रख्या है यो। अरे देखणियो, थम भी देखते होगे रहे, चून ना सूखा खाओगी के? सूखा खाया है चून? सब्जी तो बनाई हो, क्या गलत खाई होगी? अक सूखा ए फाके मार ले थी, बेह के पाणी में उसन चाब ले थी। नरसिंह। क्यों बेहुदा बनाण लाग रही सै मन्नै? ठाडू बोलण तै झूठ सच्ची में कोनी बदल जावैगा। जब मैं ये सामान लेके ही कोनी गई तो मैं क्यों हाँ भरूंगी? ठाडम दाव भी मैं झूठ बोलण लाग रह्या सूं, हैं? शर्म कर ले थोड़ी बहुत, बच रही हो तो। मारे बातां नै खड़ी हो के उरे, मन्नै झूठ लिख राख्या है यो। देख, ना तो मेरे पै तेरी इतना जोर जोर का बोल्या जा, अर ना मेरी आज तक, ना मेरी आदत। अच्छा। अपना हिसाब करके जो मेरे रुपये बणे नै, वे दे दे। मन्नै कोनी राखणा तेरी दुकान में कोई खाता, मन्नै मेरे रुपये उल्टे दे दे। रुपये? कौन से रुपये? 4 महीने पहले जब विक्की का मनी ऑर्डर आया था ना, तो थमने मेरे तै 1000 रुपये दिए थे, अर नू कही थी मेरे पै इबे खुले कोनी, मैं घर नै दे के जाऊंगा। ना तो थम घर नै आए, ना वे 9000 रुपये दिए। मैं अपने वे 9000 रुपये उल्टे मांगू हूँ। वो 9000? कै महीने पहले की बात बताई तन्नै ये? 4 महीने पहले की। 4 महीने पहले? 4 महीने तो भूखी रहा करती, और कोई सी दुकान पर तै माल ल्यावै थी। माल तो उड़ै तै गया सै, अर ये मन्नै झूठे ना लिख राखे, एक एक रुपया लिख राख्या है, कित के गया सै, समझी? जितना तन्नै दूध भावै था, रोज कदे 1.5 किलो, कदे 2 किलो, जितना शर्म ना आई लेंदे आणी, आज या रुपये मांगण आली होगी। शर्म तो तेरी उतरगी नरसिंह, एक विधवा लुगाई पे किसा इल्जाम लगाण लाग रहा है। मैं तन्नै 1.5-2 किलो दूध पीण की लुगाई दिखूं? के कहे है? दूध पीण आली कोनी दिखती? तन्नै मेरा दूध बन जाता ना, 1.5 किलो सवेरे, 1.5 किलो शाम नै, मस्त डोली में घाल के तेरे घर नै जांदा देण। तू उठ जांदे नै हाथ ला देंदी ना, मन्नै कोनी चाहिए। उसनै उल्टा लेके आऊं घर नै, वो अपनी दुकान पे खराब हो जाए, उसके पैसे मैं भरूं। किसके लागेंगे रुपये? रुपये तेरे लागेंगे। के मेरे तै नाट जा, मन्नै दूध कोनी चाहिए आज पाछे। मन्नै बेहुदा बनावै सै उल्टी। देख ले तेरा हिसाब और देख ले तेरी दुकानदारी। जे इन रुपयां तेरा भरता हो नै, तो खा के मर इन रुपयां नै, मन्नै जरूरत कोन्या, खा के मर इन रुपयां नै। सुण, इन रुपयां तै के हो सै, बाकी हिसाब बच रहा, जल्दी पूरा कर दिए इसनै। ना गाम में आके तेरी वा बेइज्जती करूंगा, बनाऊंगा तेरा अफसर की माँ। तेरा मेरा छोरा अफसर लाग रहा सै, हांडै टूक मांगती उरे। और फिर दुकानदार बेहूदे सामान देते हैं तो ठीक है लोग, चाहे कितना ए भला कर लो, कोई भला ऐसा ना माने। अगला अगले नै भला कर रखा है, बुराई साला पूछे पे। रुपये मांगते हैं, चीज मांगते हैं, तो जीभ काट देंगे। अक दे दो मन्नै, दे दो, मन्नै जरूरत है। उल्टे लौटान दे, फिर आंख दिखाओगे। रुक जा सुमन, के करण लाग रही है? तू एक अफसर की माँ है, जे किसे नै देख लिया कि तू कुत्ते की रोटी ठा के खाण लाग रही है, तो तेरे बेटे नै गाल ही मिलेंगी, वो शर्म तै मर जाएगा। लेकिन अगर तन्नै रोटी ठा के नहीं खाई, तो तू भूख तै मर जाएगी। इन रुपयां तै के हो सै, बाकी हिसाब बच रहा, जल्दी पूरा कर दिए इसनै। ना गाम में आके तेरी वा बेइज्जती करूंगा, बनाऊंगा तेरा अफसर की माँ। तेरा मेरा छोरा अफसर लाग रहा है, हांडै टूक मांगती उरे। तेरा मेरा छोरा अफसर लाग रहा है, हांडै टूक मांगती उरे। तेरा मेरा छोरा अफसर लाग रहा है, हांडै टूक मांगती उरे। हे भगवान, मेरी दादी आली टूम धरी तो इसे में थी, कोई काढ़ के तो नहीं ले गया। कितने रंग चा था यो लहंगा पहर के मैं इस घर में आई थी। मेरे सारे चाह अधूरे रह गए। विक्की के पापा, मैंने कदे कुछ नहीं मांगी थी। मैं सिर्फ एक बात चाह्या करती कि मैं जब इस घर तै जाऊं ना, तो यो लहंगा पहर के जाऊं। तन्ने तो मेरी वा इच्छा भी पूरी कोनी करी। छोड़ गया बेदर्दी दुनिया में, मन्ने धक्के खाण खातर। ये देखण लाग रहा ना ऊपर, के दुर्गति हो रही है। इतने चाह तै लेके आया था, नू कह्या करता, इतने गोल मटोल मुंह पै नै तेरे कानां में ये झुमके बहुत सुथरे लागेंगे। बस बहुत रो ली। जब मैं एकली दिहाड़ी मजदूरी करके अपने छोरे ने पढ़ा के अर अफसर बना सकूं, तो मैं अपना पेट भी पाल सकूं। ये टूम बेच के मैं अपना किमे काम शुरू करूंगी, जिसा पड़ेगा उसा करूंगी, लेकिन किसे पे एहसान कोन धरवाऊं, किसे के आगे हाथ कोन फैलाऊं, क्योंकि माँ तो आंगण में लागेड़ा वो बरगद का पेड़ होवे, जो अपनी औलाद ने साफ हवा भी देवे, ठंडी छां भी देवे। पर इसा क्यों हो है, जब उस बेटे के बहू आ जाए, तो वो अपने हाथां तै उसे बरगद के पेड़ ने जड़ तै उखाड़ के अपने घर तै इतनी दूर भगा दे है कि उसकी हवा तो दूर, उसके सूखे पत्ते भी उस घर तक कदे वापस नहीं आ सकते। बस बेटा, बहुत दुखी कर लिया मैं तो तेरी माँ ने, पर आज के बाद मैं नहीं करूँगी। आज तक मैं इस भरम में जीती रही कि मैं एक अफसर की माँ हूँ, मैंने नू कर दिया तो मेरे बेटे की शान में फर्क पड़ जाएगा, अगर मैंने नू कह दिया तो मेरे बेटे की इज्जत में फर्क आ जाएगा। पर नहीं, आज मैं अपने आप ने इस झूठे भरम तै आजाद करूँ। आज के बाद मैं तन्ने सारे रिश्ते तै आजाद करूँ। आज के बाद मैं सिर्फ अपने स्वाभिमान खातर जीऊंगी। और बहुत सही रहा विक्की के पापा, जो तू पहले ही चला गया, क्योंकि तेरे पे ये हालत ना देखी जाए मेरी। जे तू उस दिन नहीं मरे ने, तो आज पक्का मर जाए। राम राम जी। राम। आओ जी। और ठीक सो? हाँ। मैं ये टूम बेचना चाहूंगी, मन्ने रुपया की जरूरत है। ये आपने के जरूरत पड़गी जी बेचने की? तो जी बहुत बढ़िया टूम है, पुराने टाइम की तो इसी बनती भी कोनी। बेचण का तो मेरा भी जी ना करता, पर हालात किसे हो रहे हैं कि मेरे धोरै इनतै बेच के काम शुरू करण तै अलावा और कोई दूसरा रास्ता कोनी। इसा है जी, मैं बताऊं, देखो, ये बहुत ही स्पेशल टूम है। आजकल है ना, ये टूम बनती कोन जी, बहुत पुराने टाइम में टूम सै जी। अगर आपने पैसे की जरूरत सै ना, तो आप पीसे ले जाओ, पर इन्हें ना बेचो, ठीक है जी। आप हो ना जिब दे दियो पीसे, कोई दिक्कत वाली बात कोनी। पर ये टूम ना बेचो जी, क्योंकि आजकल भाव इतने हो रहे हैं, फिर रोज रोज बण्या नहीं करते जी ये टूम, और स्पेशल टूम है जी। तो आपने पीसे जो था, पीसे ले जाओ, आप अपना काम काट लो, और जद भी आपकी सेटिंग बैठे, आपका आप हो, तो उस टाइम में उल्टी कर दो, ठीक है जी? पर बेचो ना आप इन्हें, बहुत ही लग्जरी चीज है जी, ये कोनी बनती जी इस तरह की चीज ये। बात तो आप ठीक कहो हो, पर थोड़े से रुपया मेरा काम कोनी चाले, मन्ने कम ते कम 1 लाख रुपया की जरूरत है। तो ऐसा है जी, आपने अगर लाख रुपये चाहिए तो जी आपने लाख रुपये दे देंगे, पर आप इतनी जबरदस्ती करो तो जी आप रख जाओ, बाकी आपां इन्हें बेचां कोनी जी। ठीक है जी, आप पीसे ले जाओ, कोई बात कोनी। ल्यो जी, संभाल के रखांगे, थारी अमानत सै या, चिंता ना करियो। ल्यो जी, आप अपना काम सब, ठीक है जी। आप कदे भी ले जियो, कोई बात कोनी, न्यू के न्यू सेठ मिलेंगे जी आपने। ठीक है जी, आप अपना काम काटो। अरे। माँ, मेरी दादी कड़े है? तेरी दादी आड़े तो है, वा जा रही है, किते गाम जा रही है। बेटा। तो फिर नू एकदम छो मार देना। दादी कड़े है? दादी तो गाम में जा रही है, क्या हो गया? साचे में गाम में जा रही दादी? हाँ। बेटा, इस तरह क्यों करे, नू कह साचे में गाम में जा रही, और कित जाओगे? और कित जाके बता? के तो गाम में जाओगे, किते घूमण चली जावे सै। माँ, तम झूठ बोलो मेरे ते। हम झूठ बोल के हमने के मिलेगा बता? तू बेटा पहले तो बैग तार। और के? और चल, आराम ते। उल्टी बात करना। इतने दिन में आराम ते। हाँ, पहले। चल। चल। आजा, खड़ा क्यों हो गया? ना, मैं कोनी बैठूं माँ। बाहर तै मैं भीतर नू आ गया, लोग तमाशा ना देखें। इब साचे साचे नू बता दो, दादी कित है? पर तो हम के झूठ बोलां, हम साचे तो कहां हां। तेरी दादी गाम में जा रही है। आड़े नू बोली, मेरा जी कोनी लागदा है बंद बंद मकान में। क्यों झूठ बोलो पापा? मन्ने वो राजेश चाचा मिला था, उन्ने सारी बता दी मेरे ती। झूठ बोल के दादी ने उड़े गाम में छोड़ आए। अर के कह के आए थे दादी ते? 4 दिन में आ लूंगा मैं। बात वो कोनी थी बेटा। बस माँ। बेटा, फिर कोई बात कोनी, तन्ने बेरा पाट गया तो क्या हो गया? ना बाबू, तामने थारी कर ली ने, जो करना था तामने कर लिया। इब जो मन्ने करना है ना, वो मैं करूंगा। अर मैं तो कोनी रहूं थारे धोरे, मैं दादी धोरे जाऊं। बेटा, के बोलण लाग रहा है तू, मनीता? देख, देखिए। मेरी बात सुन, तू चाहो है ना, तेरी दादी ने आड़े लेके आवां, हम ले आवांगे, ठीक है? तू छोड़ के ना जा हमने। इब कुकर ले आओगे दादी ने घरां? ये बात मेरे पै आई तो दादी ने घरां ले आओगे, जब तो काढ दी दादी। बेटा, वो माँ का थोड़ा है ना, गाम में चल गई तो दिमाग सही हो जाएगा, इस मारी छोड़ के आया था मैं तो। अर वो भी, वो चोरी चारी करन लाग गई थी बेटा। बस माँ, के कहो, दादी चोरी करन लाग गई थी। नू बेरा जिसके घर में रहन लाग रहे हो, घर किसने बनाया है यो? बाबू किसने पाल्या है? आज बाबू जो भी है ना, दादी की बदौलत है। अर के कहो, दादी चोरी करन लागी। नीत में खोट तो थारा था। बेटा, ठीक है, हम हमारी सारी गलती सुधार लेंगे, बस तू हमने छोड़ के मत जा। म्हारी गलती होगी बेटा, हम उरे ही ले आवांगे माँ ने। हम क्यां के सहारे रवांगे? साथ रवांगे ना उरे फिर। तू बेटा नू ना करे। ना बाबू, मैं तो दादी धोरे जाऊंगा। बेटा, क्यों जिद करन लाग रहे, देख। तामने भी तो बेरा पाटे, थारी गलती का एहसास होगा तामने। बेटा, सारी जिंदगी तू म्हारे ते दूर रहा है, इब घर ने आया है, और घर ने आते फिर हमने छोड़ के जाओगा। थोड़ा बहुत सोच तो ले बेटा, के बोलण लाग रहा है। बाबू, दादी कोनी तरसी होगी? तू पढ़ाण लिखाण खातर बाहर भेज्या अर तू ब्याह कर लिया अर तामने 2 महीने कोनी होए घर आया ने, तामने तो घर तै काढ दी दादी। वो दादी के अरमान कोनी थे के किमे, उनके सपने कोनी थे के किमे, सोची के तामने थोड़ी बहुत? बेटा, म्हारे सारी समझ में आ गई। थारे समझ में इब्बे कोनी आई, थारे समझ में जब आओगी, जब मैं थारे आंख्यां आगे तै चला जाऊंगा। जिंदगी भर मेरी शक्ल देखण तै तरसोगे। अर मैं जाऊं हूं, अर जब मेरे गैल आया कोई सा, तो मेरा मरया का मुंह देखोगे, बता दिया। अक्कू, अक्कू, अक्कू। यो मन्ने के कर लिया? मन्ने क्यों ना सोची, माँ तो तेरी भी तो है, उसने भी तो पढ़ाया लिखाया तू, मैं डाकण थी, हमने घर बर्बाद कर लिया, क्यूकर ल्या दे मेरे छोरे ने। मैं माँ के पैर पकड़ लूंगी, मैं आकाश बिना कोन जी पाऊंगी। सही कही है मनीता। देख, चंद मिनट पहले अपना हंसता खेलता परिवार था, अपन नू खुश हो रहे थे कि अपना छोरा आओगा, इतने साल बाद मिलांगे, और वो आकर चला गया। मनीता, सही कही है किसे ने, जिसा करांगे ना, उसा ए भरांगे। आपां ने भी तो यार सब कुछ होते सुहाते अपनी माँ की कदर कोनी करी। वो बेचारी यार, सारी जिंदगी उसने दिहाड़ी मजदूरी करके मैं पाल्या, ओड़ बड़ा करया। और मन्ने माँ छोड़ दी यार बीच राह में, जिस टाइम उसने सबसे ज्यादा अपनी जरूरत थी। दादी। दादी। किसने बोला भाई? दादी, मैं तो आपने बोलूँ था। भाई, मैं तेरी दादी कोनी, तेरे पिछाणन में गलती हुई है। दादी, मन्ने पिछाणन में गलती कोनी हुई, मैं तेरा ही पोता हूँ। बेटा, एक उम्र के बाद में ना सारी बूढ़ी एक सी लाग्या करे। दादी, तेरा ही पोता हूँ मैं। दादी, याद करो, कै साल हो गया आपने मेरे ती देखे, आपका ही पोता हूँ मैं। तू विक्की का छोरा है? मेरे विक्की का? अक्कू? अरे, तेरे मम्मी पापा कित्थे हैं? विक्की, मनीता वे भी आए हैं? ना दादी, उनने मैं कोन लेके आया, छोड़ दिए मन्ने वो अपना हाल पे। तू के कहण लाग रहा है? अपने हाल पे? हैं कित वे? कित छोड़ आया तू उनने? हाँ दादी, अपना हाल पे। उनने भी तो बेरा पाटना चाहिए, जब औलाद माँ बाप ने छोड़े है तो माँ बाप पे के बीते है। छोड़ आया मैं उनने दादी। मन्ने बेरा दादी, मेरे बाप ने के करया है आप गेल, कुकर आपने झूठ बोल कर गाम में छोड़े और आपकी या दुर्गति हुई है। पर अक्कू बेटा, तन्ने गलत करया। उनने जो करया, वो उनकी करणी उनके आगे आवेंगी। तन्ने भी उन जिसा ए काम उन गेल कर दिया, तो तेरे में उनमें के फर्क रह जाएगा? मन्ने बेरा है दादी, मन्ने गलत करया, पर मेरे माँ बाप ने भी तो एहसास होना चाहिए, उनने कितनी बड़ी गलती करी। अर मैं उन्हें नहीं छोड़्यो, तो उनने गलती का एहसास कुकर होता? रहण दे, मन्ने भी माफ कर दिए, तू भी उन्हें माफ कर दे। माफ करण वाला हमेशा बड़ा होया करे अक्कू। दादी, मैं आपके कहण पर उन्हें माफ तो कर दूंगा, पर उनके धोरे कोन जाऊं कदे। ये मैं आप धोरे रहूंगा, आपकी सेवा करूंगा। ये मेरे माँ बाप, दादा दादी सब आप हो।